बहुत समय पहिली के बात हवय। छत्तीसगढ़ के एक छोटे से गांव म डोकरी अउ डोकरा रहिथें। उनकर जिनगी बहुते कठिन रहिस। अपन पेट भरे बर रोज मजदूरी करथें, कभू जंगल ले लकड़ी बेंचथें, त कभू खेत म मालिक मन बर काम करथें। उमन के कोई लइका नइ रहिस। बुढ़ापा म सहारा के कमी ले उनकर जिनगी अउ भारी कठिन होगे रहिस। डोकरी डोकरा रोज जंगल जाके लकड़ी काटथें। ओ लकड़ी ल घर लाथें, फेर ओला बेच के बस दू चार दाना चाउर खरीद पाथें। अक्सर हांडी खाली रहिथे। गांव वाले मन तिहार त्योहार म बढ़िया खाना खाथें, फेर डोकरी डोकरा खाली भूख अउ तंगी के दिन गिनथें। एक दिन डोकरी कहिस, "अब त बुढ़ापा आगे हे, किसे हर रोज जंगल जाबो? लकड़ी उठाए म दम नइ रहिस। कभू कभू सोचथों, भगवान हमर ऊपर दया करही त जिंदगी सुधर जाही।" डोकरा अपन जुगुर जुगुर आंखी म आंसू भर के कहिस, "सही कहत हस डोकरी, फेर भगवान त ओकर ही मदद करथे जे मेहनत करे। चल काली फेर जंगल जाबो, काबर कि कुछु करे बिना गुजारा नइ होही।" दूसरे दिन डोकरी डोकरा जंगल लकड़ी काटे गिन। काम करत करत डोकरी थक के एक ठन बरगद तले बैठ गे। ओ बरगद बड़ा पुराना रहिस। गांव वाले कहिथें, ए पेड़ म देवता रहिथें। थकान ले डोकरी के झपकी लग गे। सपना म एक देवी आइस अउ कहिन, "हे डोकरी, तोर दिक्कत देख के मोला दया आगे हवय। तोर लकड़ी म अब ले सोना निकलही। फेर याद रख, ये सोना के उपयोग केवल पेट भर बर करबे, लालच नइ करबे।" डोकरी घबरा कर उठ गे। सपना ल सपना समझ के डोकरा ल कुछु नइ कहिस। फेर जब लकड़ी बेचे गिन, दुकानदार लकड़ी फोरिस, त अंदर चमकदार सोना निकलिस। दुकानदार अचंभित होगे। सोना देख के डोकरी डोकरा ल बहुत दाम दे दिस। अब ओमन घर आके चाउर, दाल, कपड़ा खरीदिन। कई दिन बाद हांडी म पकवान बनिस, घर म खुशबू भर गे। धीरे धीरे डोकरी डोकरा के जिनगी सुधर गे। भूख अउ तंगी के दिन कट गे। अब गांव वाले मन घलो ओमन ल इज्जत ले देखे लगिन। कुछ महीना बीत गिन, डोकरी डोकरा खुश रहिन। फेर धीरे धीरे डोकरा म लालच आ गे। वो सोचिस, अगर रोज लकड़ी काट के बेचे बर सोना मिलथे, त बड़े घर बनाई सकत हन, जमीन खरीद सकत हन, हमर जिनगी राजा जइसन हो जाही। डोकरी कहिस, देवी कहे रहिस, केवल पेट भरे बर काम म लाबे, ज्यादा लालच करबे त अनर्थ हो जाही। फेर डोकरा नइ मानिस। वो रोज लकड़ी लाथे अउ ढेर बड़े बड़े गड्डी म बेचे लागिस। एक दिन देवी फेर सपना म आइस अउ डोकरा ल चेतावनी दीस, "तें वचन तोड़े हस, अब ले लकड़ी म सोना नइ निकले।" दूसरे दिन सच म लकड़ी म कउनो सोना नइ रहिस। धीरे धीरे डोकरी डोकरा के पास जमा पैसा घलो खतम होगे। फेर ले हांडी खाली होगे, भूख फिर से सताए लगिस। डोकरी रोवत रोवत कहिस, "देखे, मन तोला कहे रहेंव कि लालच मत कर। भगवान जे देथे वो बर संतोष म रहना चाही।" डोकरा पछताइस, फेर अब देर होगे रहिस। गांव वाले मन ये घटना ल सुन के कहिन, डोकरी डोकरा ल भगवान वरदान दे रहिस, फेर लालच म सब बिगड़ गे। तब ले गांव म ये कहावत चलत हे, ज्यादा लालच करबे त वरदान घलो अभिशाप बन जाथे। ये कहानी हमन ल सिखाथे कि मेहनत अउ ईमानदारी ले कमाए धन सबसे अच्छा होथे। लालच म पड़ के भगवान के दया घलो नष्ट हो जाथे। संतोष ही सच्चा सुख आय।